देखो तो हम राजा से कह रहे, का है, हम नए नौ ब्याह होके आओ हमाओ। और हम और राजा 8 दिना से एक ही पल्ली में परे, एक ही पल्ली में परे, इनकी नींद ही पूरी नहीं हो पा रही, नींद ही नहीं हो। हम इनसे कह रहे हैं कि उठो, उठ जाओ राजा, ब्याह सोवे के लाने नहीं होता है, तुम रात दिन सो रहे। अब देखो हम उठात हैं जे उठ रहे कि नहीं, ठीक है? काय हो राजा? उठ जाओ राजा, उठ जाओ राजा, राजा, राजा। का बात है, काय को जगा रही? राजा, देखो हमाओ तुम्हाओ नौ ब्याह भओ। सो? अपन दोनों जई एक ही पल्ली में सो रहे। हाँ, सो? लेकिन तुम उठ नहीं रहे, तुम सोते ही जा रहे। काय को उठ जाओ अबे, कौन सा हुआ भाव? काहे कि हमारे अंदर एक समस्या हो रही। का समस्या हो गई? सुनो। के वो? जवानी आग लगा रही। आग लग गई। हाँ, आग लग गई। या पानी, किते लगी आग? अरे, उते नहीं लगी। हैं? हमारे अंदर लगी। अंदर कैसे लग गई? अंदर जवानी की आग लगी है। ये? और का है? जा आग कबे लग गई, हमें तो पता ही नहीं पा रहो। जा आग हमारी जब से लगी, जब से तुम्हारे संगे ब्याह भओ। हमने तो सिलगाई नहीं है, हम तो पलीता जहाँ को तहाँ धरो। जवानी आग लगा रही, ओ मोए नींद नहीं ना आ रही, जवानी आग लगा रही, ओ मोए नींद नहीं ना आ रही। ए, हाँ। सो जान दो यार। उठ जाओ यार। हमें नींद आ रही यार, एक तो ब्याह में जगत रहे, जे नेंग, वे नेंग, हमें नींद आ रही यार, सो जान दो। उठ जाओ, उठ जाओ माय बाबू सोना। अरे यार नंदू, अरे मोखों काए जगा रही, हाँ मोखों काए जगा रही, मोए नींद सता रही। मोखों काए जगा रही, मोए नींद सता रही। राजा, हम पता है तुमसे काय कह रहे कि तुम उठ जाओ। काय? काहे हमाओ तुमसे ब्याह भओ। सो? हम अपनी मायके से तुम्हारे लाने अच्छी अच्छी चीजें लेके आए। देखो, दद्दा ने कही थी कि बहू नो सोच जो। हाँ। सो हम तुमनो परे हैं। परे तो हो। ई के आगे दद्दा ने कछु नहीं हमसे तो कही। जब तुम्हारा दद्दा बतातो ई के आगे जब ही कछु होतो। हम तो उन्हीं की बात मानत हैं, हल्के से। अच्छा। उनने कही थी, बेटा, बहू नो सोच जो। हम सो रहे, अब हमें सो जान दो तुम। तो फिर तुम बहू लो काय को सो रहे, फिर तुम बहू पास जाओ सोवे। नहीं। हाँ। तुम्हीं के लगा सोए हम तो। लेकिन हमारे पास ऐसे ना सो। हम देखो तुम्हें कितनी अच्छी बात बता रहे हैं। देखो गोला गोला गाल। गोला? सो हम का करें, तुम्हारे गोला है सो? तुम्हारे लाने आए। अच्छा, जे सही करने, चपटे करने का? हाँ, हाँ। हैं? चपटे नहीं करने। फिर? गोला गालन को का करो जात? का करो जात? हमारे दाऊ साहब से पूछो, वे बताएं का करो जात। हम तो नहीं जानत। का है भैया, हम ई गाना में पिंदोला तो बने। हाँ। देखो गोला गोला गाल, जैसे मौसम्मी होवे लाल, जैसे मौसम्मी होवे लाल। राजा, हमारे गाल मौसम्मियन घाई है, गोला गोला। मौसम्मी घाई है तो हम का करें यार, हमें सो जान दो यार। नहीं सो राजा यार, उठ जाओ। मन ही मन हरसा रही, मन ही मन हरसा रही, ओ मोए नींद आ रही, जवानी आग लगा रही, ओ मोए नींद आ रही। हाँ। तो एक काम करो। का? देखो जी, मोखों नहीं बांटो। तो कीखे बांटें? अरे गोरी तुम मोखों नहीं सांटो, गोरी तुम मोखों नहीं सांटो, अपने मौसम्मी गाँव में बांटो। जे मौसम्मी हम गाँव बारन खे लाए? अरे तुम ले आई काय को जे मायके से उल्टी सूधी चीजें? हमें डॉक्टर ने मना करी, जुकाम हो जात मौसम्मी खाए से, हमें नहीं खानी। सो तुम्हें बे मौसम्मी नहीं दे रहे हम खावे। अरे अपनी मौसम्मी गाँव में बांटा, अपनी मौसम्मी गाँव में बांटो, अपनी मौसम्मी गाँव में बांटो। सो मोखों काय टिपा रही, ए। मोखों काय टिपा रही, मोय नींद सता रही। मोखों काय टिपा रही, मोय नींद सता रही। मोखों काय टिपा रही, मोय नींद सता रही। राजा, मौसम्मी हम तुम्हारे लाने लाए, गाँव वारन के लाने नहीं लाए। हमें नहीं खाने। तुम्हें मौसम्मी नहीं खाने? नहीं खाने। बिल्कुल नहीं खाने? हमें नहीं खाने। तो फिर हम एक चीज और दे रहे। एक और का? बता रहे, सुनो। हो भड़क रहो आगी को अंगरा। अंगरा? अंगरा, आगी को अंगरा। अंगरा? हओ। दद्दा कौन दिया हुआ बीड़ी सुलगा लेवे। बीड़ी सुलगावे वारो अंगरा नोई। हैं? नहीं। हैं? हमारे अंदर भड़क रहो। और अगर भड़क रहो सो देखो हम का लेके आए तुम्हें। हैं? भड़क रहो आगी को अंगरा, और राजा देखो पकी है डंगरा। डंगरा? डंगरा। डंगरा भी ले आई। बिल्कुल, हम मौसम्मी लाए, तुम्हें नहीं चाहना तो तुम डंगरा ही ले लो। अच्छा। और पता भी कितने पक गए? कितने? अरे फटी दरार दिखा रही। मजा हो तो हल्ला करके ताली बजा दो। फटी दरार दिखा रही, हो फटी दरार दिखा रही, हो मोय नींद नहीं आ रही, जवानी आग लगा रही, हो मोय नींद नहीं आ रही। अगर तुम डंगरा ले आई मायके से तो जा तो सही बात है यार। हम बताओ पके डंगरा लेके आए। एक काम करो। हाँ। हमें सोउं दो बिछा के गद्दा। तुम्हें फिर सोने? हमें नींद आ रही। हम तुम्हें गद्दा सहित फेंक दें अब। हमें सोउं दो बिछा के गद्दा, डंगरा तुम्हारे खा ले मोरो दद्दा। डंगरा तुम्हारे खा ले मोरो दद्दा, डंगरा तुम्हारे खा ले मोरो दद्दा। तुम्हारे बाप के डंगरा लाए हम। बे कह रहे थे, बेटा बाजार से डंगरा लेता, जब मोए का पतो के हमारी घरवाली डंगरा लेके आई। तुम्हारे बाप के नोई जे डंगरा। हैं? जे डंगरा हम केवल तुम्हें लाए थे। हमें नहीं खाने। उनके तो दांत ही नहीं, अभी खाएं कैसे? हमें फल फरूट नहीं खाने। तुम्हें का खाने तो? हमें तमाखू, तमाखू। हैं? सो मोखों काय निरा रही, हाँ, मोखों काय निरा रही, ओ मोय नींद सता रही, हाँ। मोखों काय निरा रही, ओ मोय नींद सता रही, मोखों काय निरा रही, मोय नींद सता रही। राजा, मान जाओ राजा। अब तुम्हारे डेंगरा ठिकाने लग गए, अब तुम्हें का लेने देने? सुनो तो, हम काय कह रहे? काय? हो सांवली सलोनी मेरी झील सी आंखें। हो सांवली सलोनी मेरी झील सी आंखें, इनमें न जाने कहाँ खो गया है तेरा दिल। हमारे नहीं को हमें सोन दो, आज तुम फालतू में जगा रही, हमें नहीं जगने। देखो राजा, हाँ। हमने तुम्हें मौसम्मी बता दई, हाओ। हमने तुम्हें बता दई कि हम डंगरा भी ले आए। हाओ। अब हम तुम्हें खुल के बता रहे कि हम केबो का चाहत। का केबो चाहत? कह दे भैया अच्छी खुल के इनके, बता दे। लार अच्छी लगे तो अच्छी जोर से हल्ला करने ताली बजा के, ठीक है? कैसे तुम्हें बताएं भेद। सुन रहे? खुल के कह रहे हैं अब हम। हो कैसे तुम्हें बताएं भेद, और देखो तो हल्को सो छेद। छेद है? छेद है। छेद है? हाओ। छेद या है? छेद या है। छेद या है। छेद उसी में है भेद। हाँ, वही में तो है भेद। अब पतो परो। देखो, तुम्हें आ गई ना समझ में? अब राजा जवान हो गओ। अब आ गई समझ में, छेद है, छेद याओ है। हाँ। 8 दिना से हम सोच भी रहे। 8 दिना से सोच रहे थे, तुम्हें 8 दिना से छेद नहीं आओ समझ में। आज आ गई समझ में। अब राजा जवान हो गओ, मतलब समझ में आ गई तो। अरे कैसे तुम्हें बताएं भेद, देखो तो हल्को सो छेद, ओ खुल के तुम्हें सुना रही। अरे खुल के तुम्हें बता रही, ओ मोए नींद ही ना आ रही। हम जा कह रहे छेद है। हाँ। हमारी सुनो। सुनाओ। हमें पतो पर गओ आज। अच्छा। काय सोच रहे हम बहुत देर से। अच्छा। हम सोच रहे यार, हम के गेरौं से पल्ली हम चापे हैं, दोई जने संगे परे हैं। अरे सोच रहे हम बहुत देर से। हाँ। अरे पल्ली दाबे घेर फेर से। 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 जब गेरौं से पल्ली दाबे हैं, हाँ। जा हवा किते से आ रही। हट नकटा। ओई छेद में से आ रही पल्ली में, हवा। पल्ली में छेद नहीं कर रहे हो। ओई छेद में, बंद करो वो छेद। हाँ, समझ में नहीं आ रही। काय? सोच रहे हम बहुत देर से पल्ली, हाँ, पल्ली दाबे घेर फेर से, जा हवा किते से आ रही। तुम्हारे मुंह में से। जा हवा किते से आ रही, मोए नींद सता रही। जवानी आग लगा